अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अरसलहु बिलहक़्क़ि बशीरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निहि व सिराजम मुनीरा अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल इन कुन्तुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल उम्मी सादिकुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभी साथी दिल की मोहब्बत से आवाज़ बुलंद दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल इज़्ज़त एहतराम उलमाए किराम, इंतहाई जी कदर जी वकार साथियों, मुझे मुहतरम दोस्तों, भाइरों ए बुजुर्गों, तवाए असा जो हिन गोठ दौलत खान चांडियो जे अंदर बीड़ियो चांडियो लाड़काने में हिन अज़ीम शान सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन्वान सा मुनक्किद कयल अॼु जे हिन प्रोग्राम में
बिरादर मुकर्रम मुहतरम दिलदार अली चालियो साहब जन जी दावत ए पंजे भा बिरादरम अब्दुल मालिक हकड़ो साहब जन जी हुकमत बाद नमाज इशा खुलिल आसमान जे हेठा अल्लाह जे पाक कुरान जी महफिल में यकीनन महज अल्लाह रब्बुल इज्जत के राजी करने जी नीयत सां गॾु थिया हूं। दुआ है त परवरदिगार तव्हां ऐं असां जी हिन हाज़िरीअ खे मंज़ूर व मक़बूल फरमाए। दुनिया के अंदर किस्मन किस्मन जा अव्हां के आशिक मिलंदा ऐं नज़र ईंदा। हर आशिक के दिल में को न को ख्याल ईंदो आहे त काश के हीअं थे हा, काश के हीअं थे हा, काश के हीअं थे हा। इंसान जी फितरत आहे। यकीनन ने जो मजमू अज हिते मौजूद आहे ये मिठड़े मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक हैं। अब हुजूर जा आशिक आए हो जेके आयो से सुभान अल्लाह चओ। मां बारा चयो त हर शे ते टैक्स लगल आहे पर सुभान अल्लाह ते अञा ताईं टैक्स न लगी। ये वायद कुरान ही बचो जिंदे टैक्स न है। हां मानू दुनिया वारन जा नारा हणंदा हैं। मां बारहा पंजे ज़ोक में ही चवंदो हां सुभान अल्लाह काइनात जे अल्लाह जो नारो आहे। मानू दुनिया वारन जी तारीफ कंदा हैं। मां बारहा चयो सुभान अल्लाह काइनात जे खालिक जी तारीफ है। इन में की बयान जी शर्माइण जी ऐं हया करण जी जरूरत कोन्हे। जेतरी सुभान अल्लाह चंदो तेतरो तांगे सवाब मिलंदो। अल्लाहु अकबर कबीरा। को हुजूर जो आशिक हुजे ऐं उन जे दिल में इहो ख्वाब ऐं ख्याल अचे त काश के मां मदीने जे मीर जे ज़माने में पैदा थिया हां। मां आका जे रहमत वारन हथन मुबारकन ते बैयत क्या हां, गुलामी कबूल क्या हां। मां आका जे खत्मे नबूवत वारे चेहरे जा दीदार क्या हां। काश के मां हुजूर जे ज़माने में पैदा थिया हां। मां पंहिंजे आका खां डायरेक्ट कुरान ॿुधा हां। काश के मां आका जे ज़माने में पैदा थिया हां। मां आका जा नाले मुबारक खणा हां, संभालिया हां, ठाहे रखा हां। काश के मां आका जे ज़माने में पैदा थिया हां। मां हुजूर जी सुहबत में पंहिंजो वक्त गुजारिया हां। आशिक जे दिल में ख्याल अचे त काश के मां हुजूर जे ज़माने में पैदा थिया हां। मां सफर में भी आमिना जे लाल सां गॾु हुजा हां त मां हज़र में भी मदीने जे मीर सां गॾु हुजा हां। इंसान के ख्याल ईंदा आहिनि फितरत। हदीस शरीफ जे किताबन में अचे थो त हजरत मिक़दाद रज़ी अल्लाह तआला मुझे साईं जो प्यारो सहाबी आहे। जॾहिं हुजूर जो विसाल थियो हुजूर अफानी जहान के छॾियो। हिकड़ी महफिल ऐं मजलिस लगल हुई। हजरत मिक़दाद उन महफिल में मौजूद हो। हिकड़ो अल्लाह जो बानो आयो अची करे उन महफिल में ये सागी गालियों कयूं जेके मैं ताजे समो बयान के। काश के मां हुजूर जे जमाने में पैदा थिया। थोड़ो वक्त पहिरियां चाहां साईं के ॾिसां हां, दीदार कया हां, हथन ते बैयत कया हां, साईं जे सुहबत में रहा। अल्लाहु अकबर। जॾहिं उन अल्लाह जे बाने इहे लफ्ज़ अचा न हज़रत मिक़दाद रज़ी अल्लाह तआला अन्हु जे चेहरे ते कावड़ ऐं गुस्सो अची वियो। के पुछण वारे पुछो सही हे आशिक ने पंहिंजी मोहब्बत में हिकिड़ी ॻाल्हि कई आहे तव्हां कावड़ छो कई।
ता गुस्सो छो क्यों? हजरत मिक़दाद फरमायो अल्लाह जबान हो हुजूर जे ज़माने में त अबू जहल भी हो, हुजूर जे ज़माने में त अबू लहब भी हो, हुजूर जे ज़माने में उतबो ऐं शेबो भी हो। उन्हनि अखियुनि सां ॾिठो, कननि सां ॿुधऊं त पत्थरनि बि मुंहिंजे आका ते कलमो पढ़ियो हो। सुभान अल्लाह चवंदा हलो माने वधंदो हलां। उन्हनि अखियुनि सां ॾिठो, कननि सां ॿुधो त पत्थरनि बि मुंहिंजे आका जे पाक ज़ात ते कलमो पढ़ियो हो। मिक़दाद फरमायो उन्हनि ॾिठो, जानवर हो गोह अची करे मुंहिंजे आका ते गोह बि कलमो पढ़ियो हो। उन्हनि ॾिठो त मुंहिंजे आका आंगुर जो इशारो कयो त चंड टुकड़नि में तक़सीम थी वियो, हिकिड़ो टुकड़ो मशरिक़ हलियो वियो, हिकिड़ो टुकड़ो मग़रिब हलियो। अल्लाहु अकबर। जी एॾियूं वॾियूं निशानियूं ॾिसी करे बि मुस्लमान कोन थिया, मुसलमान कोन थिया। अल्लाह जा बाना ता शुक्र कयो जो रब करीम तहां के मुसलमाननि जे घरनि में पैदा कयो ऐं अल्लाह तहां जे सीननि खे कुरान जे नूर सां मुनव्वर करे छॾियो आ। अल्लाह जो शुक्र। हाणे कोई नबी अचणो कोने, कोई साहबी थियणो कोने, को तबा ताबई को ताबई थियणो कोने। हाणे असां जड़ा गुनहगार पया हलंदो हे वक्त दुनिया जो पयो गुजरंदो। अल्लाहु अकबर। हाणे आशिकन खे खपे जेके मदीने जे मीर सां इश्क कन था, प्यार कन था, वफादारी जी दावा कन था, जान निसारी जी दावा कन था, उन्हनि खे खपे त हाणे पंहिंजी जिंदगी अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्म जे मुताबिक गुज़ारे। बादशाह वने पियो, जमीन हुई, जमीन में का सब्जी थियल हुई। बादशाह सब्जी के ॾिठो, खलीफो हिकिड़ो गॾुस। बादशाह जो ये सब्जी केड़ी त बेकार आ, कहे ये भी सब्जी आ। खलीफे जो ॿुधो त बादशाह सब्जी जी गिला कई आ, फौरन उन सब्जी जे मुखालिफत में हिकिड़ो शेर ठाहे ऐं बादशाह के शेर ॿुधाई। बादशाह ॾाढो ख़ुशि थियो। हिकड़ो ॾींहुं गुज़रियो, वरी बादशाह उतां ई गुज़रे पियो, साॻी सब्जी साॻी ज़मीन में बीठी हुई। बादशाह जी जंहिं निगाह सब्जी ते पई, साॻो ई खादिम गुलाम बादशाह सां गॾु हो। बादशाह चवण लॻो हीअ सब्जी केॾी त भली आ। गुलाम ॿुधो त बादशाह सब्जी जी तारीफ़ कई आहे, फौरन गुलाम शेर ठाहियो सब्जी जी तारीफ़ में ऐं बादशाह खे ॿुधाई। शेर जो ॿुधाई त बादशाह पंहिंजे खादिम खे ॾिठो, अल्लाह जा बना कल हिन सब्जी जी गिला कई, वरी अॼु हिन सब्जी जी तारीफ़ तो करे। ख़बर तो वनो गुलाम बादशाह के छा चयो? चई साईं मुझो हिन ज़मीन सां छा वञे, मुझो हिन खेती सां छा वञे, मुझो हिन फसल सां छा वञे, मुझो हिन सब्जी सां छा वञे। साईं मां गुलाम इन्हनि जो न आहियां, मां गुलाम तहां जो हा। सुभान अल्लाह। चौदह तो के ॿुधाया सही मां गुलाम हिन जो न आहियां, मां गुलाम तहां जो हा। कल तहां सब्जी जी गिला कई त मां बि गिला में शेर उठायो मास। अॼु तहां सब्जी जी तारीफ़ कई त अॼु सब्जी जी तारीफ़ में शेर ठायो। जेका शइ तहां खे वणंदी मां बि उन शइ जी तारीफ़ कंदुमि, जेका शइ तहां खे न वणंदी मां बि उन शइ जी मुखालिफत कंदुमि। अल्लाहु अकबर। दौलत खान चांडियो जा गयूर मुसलमान, असां बंदा अल्लाह जा हो, गुलाम मुहम्मदुर रसूलुल्लाह जाहो। असां भी पंहिंजी जिंदगी इन तरतीब सां हलायूं। असां भी उन शइ सां प्यार कयूं जंहिं शइ सां मदीने जे मीर प्यार कयो हो। हाँ, असां भी उन शइ खां नफ़रत कयूं जंहिं शइ खां अल्लाह जे महबूब नबी नफ़रत कई। अल्लाहु अकबर। तो के केड़ियूं गालियूं बुधाए, केड़ियूं गालियूं बुधाए खुदा जो कसम। बहरहाल वक्त मुख्तसर हमारे तवज्जो कजो। हजरत मौलाना अब्दुल जब्बार हैदरी साहब मुझे बयान खत्म थियण जे इंतजार में आ। मां कोशिश कयां तो मुख्तसर का मुख्तसर वक्त में बचार गालियूं अर्ज़ करे पंहिंजे बयान खे उकलायां। दौलत खान चाडियो वारा साईं जने मक्के खां हिजरत करे मदीने आया। राजू सुता पिया हा, मुझे आका ख्वाब ॾिठो, मुझे जिस्म ते इहराम जो ॿ चादरूं आहिनि ऐं मां मुहम्मद करीम काबतुल्लाह जो तवाफ थो कयां। साईं जी अख मुबारक खुली, साईं सहाबा के पंहिंजो ख्वाब ॿुधायो। सहाबा जी भी त जुदाई ही,
चवण लगा सही काफ़ी ॾींहं गुज़री विया आहिनि, काफ़ी वक़्त गुज़री वियो आहे, सही काबतुल्लाह खे ॾिठो कोन्हे, तवाफ़ कयो कोन्हे, उमरो कयो कोन्हे, सफ़ा मरवे जी डोड़ कई कोन्हे, मक़ाम इब्राहिम ते नफ़िल पढ़ियो कोन्हे, असांजा आका हजरे अस्वद खे बोसो ॾिनो कोन्हे, सही ज़मज़म जो पानी पीतो कोन्हे, सही ता ख़्वाब बि ॾिठो आहे, अल्लाह जे नबीयनि जा ख़्वाब सच्चा हूंदा आहिनि, सही हलो त हलो तव्हांजी क़यादत में उमरो करे मोटी था अचो, सहाबा बि तैयार थी विया, साईं जन बि तैयार थी विया, हज़ारनि जो लश्कर मुंहिंजे आका सां गॾु हो, मुंहिंजे आका सफ़र शुरू कयो, जॾहिं हुदैबिया जे मक़ाम ते पहुता त मके जे मुशरिकनि मुंहिंजे आका जो रस्तो रोकियो, न छॾींदासीं, साईं फरमायो मां उमरो करण आयो आहियां, ॿी का नियत कोन्हे, रण कोन आयो हां, वेहण कोन आयो हां, छेड़ो ऐं चंचण कोन आयो हां, अल्लाहु अकबर। बहरहाल कमेटी ठही मुज़ाकिरात थींदा, मक्के जे मुशरिकनि पंहिंजो कासिद बनायो हज़रत उर्वा बिन मसऊद रज़ी अल्लाह ताला अन्हु खे, अञा मुसलमान कोन थियो, काफ़िर हो, हज़रत उर्वा बिन मसऊद फरमाए तो त मां मक्के जे मुशरिकनि जो कासिद बणजी करे जॾहिं मां हुदैबिया जे मक़ाम ते पहुतुम, मारे तवज्जो कजाए, जॾहिं मां हुदैबिया जे मक़ाम ते पहुतुम, हज़रत उर्वा बिन मसऊद चए थो मां अजीब मंज़र ॾिठो, मां ॾिठुम त आका बि मौजूद हो, हुजूर जा हज़ारनि जे तादाद में गुलाम बि मौजूद हा, दौलत खान चाडियो वारा मारे तवज्जो कजाए, हज़रत उर्वा बिन मसऊद रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो जॾहिं मां हुदैबिया जे मक़ाम ते आयुम, चई मां अजीब मंज़र ॾिठो, अजीब मंज़र ॾिठो, अजीब मंज़र ॾिठो, चई मां ॾिठो जॾहिं अल्लाह जो महबूब नबी पाणीअ सां ताज़ो वुज़ू पियो करे, उहो पाणी आका जे बदले अतर खां जुदा थी करे अञा ज़मीन ते किरे न पियो, मिटीअ ते किरे न पियो, धरतीअ ते किरे न पियो, हज़रात सहाबाए किराम उन पाणीअ ते झपटी पिया पवनि, उन पाणीअ खे खणी पंहिंजे जिस्म ते लॻाइनि पिया, पंहिंजे जिस्म ते मलिनि पिया, वाह सहाबा तव्हांजे शान जो केरु मुकाबलो कंदो, तव्हांजे मान जो केरु मुकाबलो कंदो, तव्हांजे मर्तबे जो केरु मुकाबलो कंदो, तव्हांजे फज़ीलत जो केरु मुकाबलो कंदो, ओ दौलत खान चाडो जा तयूर मुसलमान रब्बे मोहम्मद जो कसम, सहाबा मदीने जे मीर सां ॾाढो प्यार कंदा हा, ॾाढो प्यार कंदा हा, अब्बे खां वधीक प्यार, अम्मा खां वधीक प्यार, घरवारनि खां वधीक प्यार, औलाद खां वधीक प्यार, माल ऐं मिल्कियत खां वधीक प्यार, पंहिंजी जिन ऐं जान खां वधीक प्यार, जॾहिं मां अहादीस मुबारक जे किताबनि ते नज़र थो कयां, इस्लाम जो इब्तिदाई ज़मानो आहे, जनाब अबू बकर सिद्दीक़ मक्के जी सरज़मीन ते काबतुल्लाह जे दरवाज़े ते अची करे जनाब अबू बकर सिद्दीक़ मक्के वारनि खे इस्लाम जो पैगाम ॾिनो, तौहीद जो पैगाम ॾिनो, ओ मक्के वारो लात जो सजदो था क्यों न, मन्नात जो सजदो था क्यों न, उज़्ज़ा जो सजदो था क्यों न, हबल जो सजदो था क्यों न, ओ मक्के वारो ये बुत इबादत के लायक न थव, इबादत के लायक अकेलो अल्लाह हुआ, हाजत रवा अकेलो अल्लाह हुआ, मुश्किल कुशा अकेलो अल्लाह हुआ, माने तवज्जो कजाए, मक्के जा मुशरिक कावड़ जी पिया, तमिर जी पिया, जनाब अबू बकर सिद्दीक़ के ॾाढी मार ॾिनो, ॾाढी मार ॾिनो, जनाब अबू बकर सिद्दीक़ जो चेहरो मुबारक ज़ख्मी, सीनो मुबारक ज़ख्मी, बाहू मुबारक ज़ख्मी, हथ मुबारक ज़ख्मी, टंगू मुबारक ज़ख्मी, पैर मुबारक ज़ख्मी, जनाब अबू बकर सिद्दीक़ बेहोश थी वियो, अल्लाहु अकबर कबीरा, घर खड़े आया, अबो भी बीठो आ, अम्मा भी बीठी आ, अब्बे जे हथ में खीर जो गिलास, अम्मा जे हथ में पानी जो गिलास, जॾहिं सैयदना अबू बकर सिद्दीक़ खे होश आयो न, एॾा अबो ऐलाज़ थो करे, ओ मुंहिंजा बच्चा खीर जो ढुक त पी जाए, अम्मा ऐलाज़ थी करे, ओ मुंहिंजा बच्चा पानी जो ढुक त पी जाए, जनाब अबू बकर सिद्दीक़ पंहिंजे अब्बे ऐं अम्मा खां पुछो, ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजी अम्मा, मुंहिंजो यार काथे आ, आमिना जो लाल काथे आ, अल्लाह जो महबूब नबी काथे आ, रहमतुल लिल आलमीन काथे आ, अरू
अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। चौन सुभान अल्लाह। अबो तो जे बच्चा ने यार जे करे त मार खइयो इन जे करे त हे हाल थो थई अञा यार के विसारे नथो। बच्चा खीर जो ढुक पी पानी जो ढुक पी पर इन मोहब्बत ते निगाह त कर, चांद सारी ते निगाह त कर, सच्ची यारी ते निगाह त कर, वफादारी ते निज़ार त कर। ओ दौलत खान चांदो वारो जनाब अबू बकर सिद्दीक फरमायो ओ मुजा बाबा ओ मुजी अम्मा अबू बकर ते तेसी तई खीर जो ढुक में हराम पानी जो ढुक में हराम जैसी तई अबू बकर सिद्दीक पंहिंजे यार जे खत्मे नबूवत वारे चेहरे जो दीदार नथो करे। वाह अबू बकर मालूम क्यों आमिना जो लाल काथे आ जनाब अबू बकर सिद्दीक घुमी न पियो सके, हली न पियो सके सहारे ते इन कुल्ले दा में सहारो, इन कुल्ले दा में सहारो पंहिंजा पैर ज़मीन ते रेड़ाईंदे घिसकाईंदे दरबार नबूवत में आयो। मुझे आका जो दरवाजो खड़कायो वियो इनी जहान जे सरदार पंहिंजो दरवाजो खोलियो। जॾहिं मुझे आका जी नज़र निगाह जनाब अबू बकर सिद्दीक ते पई मुझो आका सारो कतार रोए पियो, सारो कतार रोए पियो। मुझे आका जनाब अबू बकर सिद्दीक खे पंहिंजे खत्मे नबूवत वारे सीने सां लगायो। मुझे आका जनाब अबू बकर सिद्दीक जी पेशानी ते बोसो ॾिनो। इन वक्त मुझे आका जा रहमत वारा हथ फिजा में बुलंद थी विया ऐं ज़ुबान ते हे लफ्ज़ हा जतो अइज़िल इस्लाम बिउमर इब्नुल खत्ताब औ बिअमर इब्न हश्शाम। ओ मुजा करीम अल्लाह, ओ मुजा रहीम अल्लाह, ओ मुजा हन्नान अल्लाह, ओ मुजा मन्नान अल्लाह, ओ मुजा वासिउल मग़फ़िर अल्लाह, ओ मुजा अल्लाह ज़ुल्म जी इंतहा थी वई, जबर जी इंतहा थी वई, डांट जी इंतहा थी वई। ओ मुजा अल्लाह बरबरियत जी इंतहा थी वई। ओ मुजा रब करे मुझे उम्र जे घेरे खे तंगो कयो वञे। ओ मुजा अल्लाह करे मुझे उस्मान खे रसन में जकड़ियो थो वञे। ओ मुजा अल्लाह करे मुझे अली खे परेशान थो कयो वञे। ओ मुजा अल्लाह करे मुझी सुमैया खे ॾाचन में ॿधी करे ॿिन टुकड़नि में तक़सीम थो कयो वञे। ओ मुजा अल्लाह करे मां मोहम्मद करीम जे रस्ते में कंडा विछाया था वञनि। ओ मुजा अल्लाह करे मां मोहम्मद करीम जे मथां कचरा उछलाया था वञनि। ओ मुजा अल्लाह करे मां मोहम्मद करीम जे खत्मे नबूवत वारे बदन ते पत्थर हया था वञनि। ओ मुजा अल्लाह करे मां मोहम्मद करीम जी न्याणी खे ॾाचीअ तां केरायो थो वञे। ओ मुजा अल्लाह अॼु त इंतिहा थी वई। ए मुझो अबू बकर सिद्दीक सॼो जिस्म ज़ख़्मनि में चूर आ। ओ मुजा अल्लाह हाणे त मेहरबानी करना। ओ मुजा अल्लाह हाणे त मेहरबानी करना। अल्लाहुम्मा अइज़िल इस्लाम बिउमर इब्नुल खत्ताब औ बिअमर इब्न हश्शाम। ओ मुजा अल्लाह इस्लाम जे इज्जत जे लाइ, इस्लाम जे सरबुलंदीअ जे लाइ, इस्लाम जे दबदबे जे लाइ, इस्लाम जे वलवले जे लाइ, इस्लाम जे वकार जे लाइ। ओ मुजा अल्लाह कुरान जो पैगाम दर दर पहुंचाइण जे लाइ, कुरान जो पैगाम घर घर पहुंचाइण जे लाइ। ओ मुजा अल्लाह या अबू जहल खे मुसलमान कर, या खत्ताब जे पुट उमर खे मुसलमान कर। तकबीर, अज़मत मुस्तफा, शान सहाबा, शान अल्लाहु अकबर कबीर। हमारे तवज्जो कजे तो जो ईमान ताज़ो थी पवंदो। माजुम सहाबा जी मोहब्बत दुनिया जी हर शय खां वधीक हुई। बटे वाक़या ताके बुधाए ताजी ज़मानत मंजूर थो क्या। दौलत खान चांडे वारा किताबन में चेतो हज़रत अबू सुफियान अजा मुसलमान कोन थियो, काफिर हो। फतह मक्का का पो मुसलमान थियो। तवज्जो है, थकिया त न आयो न। हमारे तकरीबन 2 सालन का पोयो। हां 2 सालन जी कसर पूरी करनी है। घबराए वरी 2 साल नहीं न। अम्मा के भजनों पर अल्लाह मुझे मोहब्बत के कबूल फरमाए।
हज़रत अबू सुफियान या मुसलमान को न थियो, काफिर हो। उनजी न्याणी हज़रत उम्मे हबीबा रज़ी अल्लाह ताला अन्हा मुझे आका जी घरवारी आ। तवज्जो आहे ना। मक्के खां निकतो को पैगाम खणी आयो, मदीने साईं सां मुलाकात के मिलियो, दिल में ख्याल आयो तो हूं ही वरी पंहिंजी न्याणी सां मिलंदो वञा। अबा को माण्हू बीड़े चवंदे जो न्याणी लारकाणे ॾिनल हुजे, पोइ जॾहिं लारकाणे वेंदो चवंदो न पर न्याणी खे ॾिसंदो वञा, मिलंदो वञा, हाल वाल वरतियो वञा, वरी ख़बर न आहे ज़िंदगी छा आहे। अबू सुफियान जे इस्लाम क़बूल करण जो भी अजीब वाक़ियो आहे। किताबनि में अचे थो जॾहिं साईं मक्के के फतह करण जे लाइ 10,000 मुस्लिह सहाबा जो लश्कर वठी मदीने खां मक्के आया। रात जो मक्के खां ॿाहिरि पंहिंजा खीमा लॻायूं। हुजूर जो चाचो हज़रत अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत अबू सुफियान के वठी करे साईं जी ख़िदमत में तफ़सीली वाक़िया वक़्त कोन्हे, पर तवज्जो कजे। जॾहिं हज़रत अबू सुफियान ॾिठो त 10,000 सहाबा हुजूर सां गॾु आहिनि, उन जे दिल ऐं दिमाग़ ते इस्लाम जो दबदबो ऐं रोब तारी थी वियो। हुजूर जी ख़िदमत में आयो, कलमो पढ़ी मुसलमान थियो, पर किताबनि में अचे थो जेको रात जो कलमो पढ़ियईं न इहो भव खां पढ़ियईं। दबदबे इस्लाम जो दबदबो रज़ी भव खां कलमो पढ़ियईं। बहरहाल सुबुह थियो, साईं आया हरम पाक जे अंदर, मक्को फतह थियो, साईं ताज़ो वुज़ू कयो, साईं बरकातु नफिल नमाज अदा कई। मारे तवज्जो कजे, साईं नमाज खां फारिग थी करे मदीने जे मीर फरमायो, ऐन बिलाल। सुभान अल्लाह में सुस्ती न थे। ऐन बिलाल, मुझो बिलाल काथे आ, मुझो बिलाल काथे आ। ओ दौलत खान जाने वाला 10,000 सहाबा जो लश्कर हो। तेरे सोने बिलाल के खबर पई न, आमिना जे लाल मां गुलाम के याद कियो। सहाबा जे सफुन के चीरे करे उनके परे कंदो, जुबान ते ही सदा रखदे, लब्बैक वसादैक या रसूल अल्लाह, लब्बैक वसादैक या रसूल अल्लाह, लब्बैक वसादैक या रसूल अल्लाह। मुझे आका जे खिदमत में आयो, ओ मुझे आका गुलाम हाजिरा, ओ मुझे आका जानिसार हाजिरा, ओ मुझे आका वफादार हाजिरा, ओ मुझे आका इश्क करने वालो हाजिरा, ओ मुझे आका प्यार करने वालो हाजिरा, ओ मुझे आका मोहब्बत करने वालो हाजिरा। बच्चों के जाए दौलत खान चालियो जा गयूर मुसलमान मदीने जे मीर फरमायो, ओ बिलाल ये मक्के जी हुआ धरती आन, जे धरती ते तोड़े मथा जुल्म जी इंतहा थी वई, जबर जी इंतहा थी वई, याद जी इंतहा थी वई, बरबरियत जी इंतहा थी वई। अल्लाहु अकबर कबीरा। ओ बिलाल ये मक्के जी हुआ धरती आन, जे धरती ते तोके किलो गयो। ओ बिलाल ये मक्के जी हुआ धरती आन, तलवे ते तोके समारियो गयो। ओ बिलाल ये मक्के जी हुआ धरती आन, तुझे सीने ते गरम गरम गरा पत्थर रखा गया। सुनो बिलाल सारो कतार रोए पियो, सारो कतार रोए पियो। नाम या रसूल अल्लाह, नाम या रसूल अल्लाह, अल्लाह जा महबूब नबी हाओ यही धरती आ, ओ मुझे आका यही धरती आ। मुझे आका फरमायो, ओ बिलाल घबराए न, परेशान न थी, गमगीन न थी। अजो अल्लाह इस्लाम के फतह दिनी आ, कुफ्र जलील थी हो, कुफ्र बदनाम थी हो, कुफ्र ख्वार थी हो। इन्ना फतहना लक फतहन मुबीना, इदा जा नस्रुल्लाहि वल फतह वरअयत अन्नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफवाजा फसब्बिह बिहम्दि रब्बिक वस्तगफिरहु इन्नहु कान तव्वाबा। चौदह सुभान अल्लाह। अल्लाहु अकबर। बिलाल अजो अल्लाह इस्लाम के फतह ॾिनी आहे। बिलाल अजो मां मोहम्मद करीम जी दिल थी चए त मुंहिंजो बिलाल काबतुल्लाह जे छत ते चढ़ी करे बांग चए। आएगो सुभान अल्लाह चवण वारो। सुनो बिलाल रंग जो कारो हो, कौम जो हबशी हो, छप्पन मोटा अल्लाहु अकबर गुलाम हो,
पर जॾहिं मदीने जे मीर जी ग़ुलामी खे क़बूल कई त अल्लाह अहिड़ी इज्जत ॾिनसि। सुभान अल्लाह चओ तो के ॿुधाया न जॾहिं मेराज वारी रात मुंहिंजो आका अल्लाह जे अर्श ते हो, मुंहिंजे आका खे कदमनि जे आहट जो आवाज़ पियो अचे। मुंहिंजे आका पुछो फरिश्तनि खां कंहिंजे घुमण जो आवाज़ आहे, कंहिंजे कदमनि जो आवाज़ आहे, कंहिंजे हलण जो आवाज़ आहे? फरिश्तनि अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, साईं तव्हांजो ग़ुलाम बिलाल फर्शनि ते थो घुमे, अल्लाह उन जे कदमनि जो आवाज़ तव्हांखे अर्शनि ते थो ॿुधाए। तू हुजूर जी ग़ुलामी करे त ॾिस, अदा ग़ुलामी कई काथे अल्लाह जो कसम एदन डाड़न ठकावन में पूरा आहियूं, रुगो असां रुगो दावाऊं करण में पूरा आहियूं, दलील ॾियण जे लाइ तयारी न आहियूं। मौलाना मोहब्बत जी दावा करण आसान आहे, मोहब्बत जो दलील ॾियण ॾाढो ॾुखियो आहे। ए लैला मजनू ॿुधो अथव? लैला मजनू हां सही हाँ, नौजवान के घणी खबर होंदी है अॼुकल्ह सबा जेको घरां रुसे तो आशिक आहे। अल्लाह करे खैर। अल्लाह अकबर कबीरा। लैला पंहिंजे हिकिड़े खादिम खे चयो ते मजनू मुंहिंजो रहे थो हिन पाड़े में, ए खीर जो प्यालो आहे, खीर जो प्यालो वठ मुंहिंजे मजनू खे प्यारे त अच। खादिम प्यालो वरतो, खीर जो भरियल आयो ॿाहिरि, हिकिड़े खां पुछी बा मजनू केरा? जी मजनू मां आहियां। चई लैला तुंहिंजे लाइ खीर मोकिलियो आहे। जी माशा अल्लाह बिस्मिल्लाह सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर। हेॾे कर बाबा प्यालो वरतई, वात ते चढ़ी, गुड़ू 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 प्यालो चट लकड़ हज़म पत्थर हज़म। प्यालो खाली करे नहीं खड़ी खाली थी वियो। बिस्मिल्लाह बोटी आयो हमरा। लैला पुछ प्यारे हैं? जी प्यारे हम प्यालो ठीक है। रात गुजरी बियो ॾींहुं थियो, चई मुंहिंजे मजनू खे भला ॿियो बि खीर जो प्यालो पीआरे आ। वरी खणी आयो, चई मजनू इहो ई आहे? हवाए लैला मोकिलियो। चई बिस्मिल्लाह प्यालो पीतई, खाली करे नहीं। 2 ॾींहं सिलसिलो हलियो। 2 ॾींहंनि खां पोइ लैला चयो पंहिंजे खादिम खे, चई अल्लाह जा बना 2 ॾींहंनि खां रुगो खीर पंहिंजे मजनू ॾे मोकिलियो। मजनू बि मुंहुं वारो आहे, को ॿियो आहे? खबर त पए अॼु हीअं कर, अॼु ख़ाली प्यालो खणी वञ। हिन मुंहिंजे मजनूअ खे चओ त लैला थी चए त हिन ख़ाली प्याले में पंहिंजो खून ऐं पंहिंजो रत भरे ॾे। प्यालो खणी आयो, पोइ तो मजनू वटि, मजनू वॾो चई हेॾे कर खीर त पीआ। जीअं सबुर कर, खीर जो टाइम पूरो थी वियो, हाणे इम्तिहान जो टाइम आहे। छा जो इम्तिहान? जी बाबा लैला चई थी खीर घणो पीतई, हाणे हिन में पंहिंजो रत कढी ॾे। चई अल्लाह जा बना पया लैला खे ॿुधाइजांइ त मां खीर पीअण वारो मजनू हां, उनजो हक़ीक़ी मजनू फलाणो थई। सम्झो था ॻाल्हि खे? आयो हमरा उन ॾे, अबा मजनू तूं आ? अब मां आहियां। लैला मोकिलियो आहे। छो मोकिलियो अथई? चई लैला चए थी त हिन में पंहिंजो खून विझी ॾे। अल्लाहु अकबर। हे वाक़िया सम्झण वटाइण वारे तवज्जो कजांइ। उन मजनू उन खादिम खे चयो त अल्लाह जा बना मुंहिंजी लैला तोखे ॿुधायो आहे त उनखे मुंहिंजे जिस्म जे कहिड़े उज़्वे जो रत खपे। इहा ॻाल्हि न की मां पुछी थो अचां। चई पुछण न वञ, इहा बि इश्क जी तौहीन है। तूं सबुर कर, मां मजनू पंहिंजे जिस्म जे हर उज़्वे मां हिन प्याले में तोखे रत विझी थो ॾियां। जंहिं बि उज़्वे जी लैला खे सिर्फ़ खीर उन प्याले में मौजूद हूंदो, अल्लाहु अकबर। किताबनि में चए थो पंहिंजे जिस्म जे हर उज़्वे खे कटे झीर ॾिनई, टेपा टेपा रजा कढी करे उन प्याले में विधई। सॼे जिस्म खे झीर ॾेई उन प्याले खे भरे करे मोकिलियईं। कि मुंहिंजी लैला खे प्यालो ॾिजांइ, उनखे चइजांइ तोखे मथे जी रत खपे त बि प्याले में मौजूद अथई, मुंहिंजे नक जी रत खपे त बि प्याले में मौजूद अथई, मुंहिंजे चप जी रत खपे त बि प्याले में मौजूद अथई, मुंहिंजे हथनि जी, मुंहिंजे ॿाहुनि जी रत खपई त बि प्याले में मौजूद अथई, मुंहिंजे पेट जी रत खपई त बि प्याले में मौजूद अथई, मुंहिंजे ॼंघुनि ऐं पेरनि जी रत खपई तब प्याले में मौजूद थई। ओ दौलत खान चाहने वारो खीर पिया का आशिक खड़ो है, तो के मदीने जे मीर सा इश्क करो। जे इम्तिहान जो वक्त अचे, हुजूर जे हुक्म ते लबैक चई करे मैदान ते निकरिया, ता दुनिया वारन के खबर पे असा खीर पिया वाला मजनू न हो, असा रत पिया वाला मजनू हो। ताजो तख्त खत्म नबूवत अज़मत
मुसलमानों का सेवा है मोहम्मद से वफा करना। तानी बैटरी हाणे गालो थी वई मुरसलदीन साहब हाणे पहुतो पोइ अञा मंज़िल पई अञा मूंखे ही तकरीबन 35 मिनट मस थिया आहिनि। हां सही कुरान त मोमिनन जी बैटरी चार्ज कंदो आहे। अब कुरान दे बैटरी चार्ज थे थी न थे थी तो वो सुभान अल्लाह मोहब्बत वारी। मुसलमानों का सेवा है मोहम्मद से वफा करना। नमाज इश्क तलवारों के साए में अदा करना। जिसे कटना नहीं आता है नामूस रिसालत पर, बदन पर बोझ है वो सर उठाकर बोझ क्या करना। बतला दो गुस्ताख नबी को गैरत मुस्लिम जिंदा है, उन पर मर मिटने का जज्बा कल भी था और आज भी है। अल्लाहु अकबर कबीरा। साईं नजर बिलाल के काबे जी छत ते चढ़ियो। गाल ताकते वधी वई मारे तवज्जो कजो। सोनो बिलाल काबे जी छत ते चढ़ियो। हरम पाक में काफर बि वेठा हा। हजरत अबू सुफियान भी उन सां गॾु वेठो हो। हिकड़े काफर बे के चयो जे मुसलमानन जे नबी जा कम ॾिठई हे गुलाम के काबतुल्लाह जी छत ते चाढ़ियो थई, बिलाल के काबे जी छत ते चाढ़ियो थई। बाबा काबो असां वटि वॾो अफजल ऐं मुक़द्दस आ, अल्लाह जो घर आ। अहिड़ी तरह काबो मक्के जे काफरन जे लाइ बि वॾो मुक़द्दस हो। वॾो अदब कंदा हा, काबे जो वॾो एहतराम कंदा हा। अरे तवज्जो कजे कि गुलाम के काबे जी छत ते चाढ़ियो थई। काफर पियो चए ॿिए खे हदीस जा लफ़्ज़ आहिनि कि भलो थियो मुंहिंजो बाबो मरी वियो। जेकॾहिं मुंहिंजो बाबो जहिड़ो हुजे हा न अॼु इहो मंज़र ॾिसी करे मुंहिंजो बाबो हुअ ई मरी वञे हा। ॿियो जेको काफर गॾु वेठो होसि हुन चयो ॻाल्हि त ठीकु थो करे यार, वाकई हीअ गुलाम के काबे जी छत ते चाढ़ियो आहे मुसलमाननि जे नबी आहे। अबू सुफियान गॾु वेठो। हज़रत अबू सुफियान खे चयूं साईं भला तूं चुप आहे, कुझु तूं बि ॻाल्हाए। त हज़रत अबू सुफियान फरमायो अल्लाह जा बाना मां कुझु बि ॻाल्हाईंदुमि न। हे जेके नंढड़ियूं नंढड़ियूं पथरियूं पयूं हिन इहे पथरियूं बि वञी करे मुसलमाननि जे नबीअ खे ॿुधाईंदियूं। अल्लाहु अकबर कबीरा। मां बारहा चयो हिकिड़ो हूंदो आहे ग़ैब जो इल्म, इहा ॻाल्हि सम्झणु ज़रूरी आहे। ग़ैब जो इल्म जेको पंहिंजो पाण ॼाणे सोली सिंधीअ में अबा मूंखे कंहिं शइ जी ख़बर आहे, मां कंहिं का ॻाल्हि बयानु थो कयां, मूंखे फलाणे ॿुधाई, उनखे फलाणे ॿुधाई, उनखे फलाणे ॿुधाई, इहा ॻाल्हि मूं ताईं पहुती, इनखे ग़ैब जो इल्म न चइबो आहे। ॻाल्हि सम्झो था? तव्हां कैमरो हणाए छॾियो, रात जो दुकान ते मौजूद कोन हुयो, लाइव हले तो कैमरा में ॾिसो था, हाणे तो चोरी थी डायरेक्ट ॾिसो था, हाणे छा चवंदो ग़ैब जो इल्म आहे? ॻाल्हायो न बाबा, तो तोखे कैमरा ॾेखारे थी, तू ॾिस वसीलो आहे, ज़रियो आहे न। ग़ैब जो इल्म उनखे चइबो आहे जेको पंहिंजो पाण ॼाणे, उनखे कोई ॿुधाइण वारो न हुजे ऐं को कंहिंखे ॿुधाए त इनखे ग़ैब जो इल्म न चइबो आहे। खोड़ सारा हुजूर जा वाक़िया आहिनि किताबन में अचे तो। मदीने में साईं जन होया, साईं जन शाम जे मुल्क जे लाइ जिहाद जे लाइ लश्कर तैयार कियो। साईं जन फरमायो तहां जो अगवान ज़ैद बिन हारिस है, इस्लाम जो झंडो ज़ैद बिन हारिस जे हथन में आ, इन जी शहादत थी वने तो इस्लाम जो झंडो अब्दुल्लाह इब्न रवाहा खड़े, अब्दुल्लाह इब्न रवाहा जी शहादत थी वने तो इस्लाम जो झंडो जाफर बिन अबी तैयार खड़े, जाफर बिन अबी तैयार जी शहादत थे। मुसलमान पाण में मशवरो करे जंहिंखे बि इस्लाम जो झंडो ॾियनि इहो मुसलमान जो अगवान आहे, इहो कोर कमांडर आहे। अल्लाहु अकबर। सजन रवानो कयो, हाणे शाम जे ज़मीन ते लश्कर पहुतो, इस्लाम कुफ्र जी जंग शुरू थी। दौलत खान चाडे वाला तवज्जो कजे, तुंहिंजो ईमान ताज़ो थी पवंदो। तो हेला वेही रहण बस गंज थी वियो, माने तवज्जो कजे। अल्लाह आसमानन ता समूरा पर्दा हटाए छॾिया, ओने शाम में जंग पई हले, रब मदीने में पंहिंजे महबूब खे लाइव ॾेखारे पियो। साहबा फरमाइन पिया, साईं बुधाइन पिया हाणे इस्लाम कुफ्र जी जंग शुरू थी आहे। साहबा था फरमाइन, साईं बुधाइन पिया हाणे इस्लाम जो झंडो मुझे ज़ैद वटा, ज़ैद बढ़े तो हाणे मुझे ज़ैद गिरियो, शहादत जो जाम पी वियो। हाणे इस्लाम जो झंडो मुझे अब्दुल्लाह इब्न रवाहा वटा, अब्दुल्लाह बढ़े तो मुझे आका फरमायो, मुझे अब्दुल्लाह शहादत जो जाम पी वियो। हाणे इस्लाम जो झंडो मुझे जाफर बिन अबी तैयार वटा, मुझे जाफर बढ़े तो साहबा फरमाइन था
मदीने जे मीर फरमायो हाने मुझो जाफर भी किरियो शहादत जो जाम पीवियो हाने मुसलमान पाण में मशवरो था कन त इस्लाम जो झंडो के खेडियो अल्लाहु अकबर चयन सहाबा के फरमायो हाने मुसलमानन पाण में मशवरो करे हाने इस्लाम जो झंडो हजरत खालिद बिन वलीद जे हथन में दिनो आ इन वक्त मुझे आका अल्लाह का दुआ घुरी ही या अल्लाह मुझो खालिद तुझे तलवारुन मा हिक तलवार है सैफुम मिन सुयूफिल्लाह मुझे अल्लाह को बजी तलवार जी पाण हिफाजत के जाए इन दिहाड़े हजरत खालिद बिन वलीद जो लक़ब पयो हो अल्लाह जे तलवारुन मा हिकड़ी तलवार है अल्लाहु अकबर अब देखाण वारो केर हो गलायो केर हो अल्लाह मुख्तस वक्त को ने वाली तवज्जो कजे थोड़ी देर गुजरी काफर में बैठा हज़रत अबू सुफियान में बैठो सैयन गुजरिया सैयन फरमायो फलाना काफर तू छापियो जे ने मुसलमान जे नबी जा कम डिठवे गुलाम के काबे जी छते चाड़ियो थई सैयन जो गाल के तो जो क्यों ही निकरी आयो हिन के के बुधायो असा पाण में बैठायो टे जना अब के बुधायो गलायो के बुधायो अल्लाह सजन बे के फरमायो अल्लाह जबाना तू मुनी जी ताईद पे करे हां तू सही दो छे सजन फरमायो अबू सुफियान तू छापियो छे तमा चुप हां जेकरे मा गल हयम ते नंडलियो पत्थरियों भी बनी करे मुसलमानन जे नबी के बुधाईंदियो अल्लाहु अकबर कबीरा यानी साईं ये लफ्ज अचा ना हज़रत अबू सुफियान पंजी जगह ता उठियो उठी करे साईं जे खिदमत में आयो अची करे चे अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लह दादा तो सुभान अल्लाह अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु साईं मां गवाही तो दिया इबादत जे लायक अकेलो हुआ से मां गवाही तो दिया ता अल्लाह जा बाना बे हो त ता अल्लाह जा रसूल बे हो साईं रात कलमो पढ़ियो हो भव खा पढ़ियो हो से रब जाने तो हाने कलमो पढ़ियो पर दिल सा पढ़ियो आ मदीने पाक आयो जे हुजूर सा मिलियो भला आयो त न्याणी सा मिलियो वञा गाले ताकते वधी वई पर तवज्जो कजाए जने हुजूर जे हुजरे में आयो पजी न्याणी हजरत उम्मे हबीबा रजी अल्लाह ताला ने जे घर में आयो हुजरे में आयो तवज्जो कजाए जी ही न्याणी जी नजर पंजे बाबे जे चेहरे ते पई न हजरत उम्मे हबीबा फौरन उठी करे चादर बिछल हुई उन चादर के बेहण लगी अबू सुफियान मंजर डिठो त पंजी न्याणी के चवण लगो अम्मा बिन गालिन मां हिकड़ी गाल थी सके थी या त ये चादर मुझे लेवल जे मुताबिक न है मैं तो जो बाबू हां मुजी शान वडो इन के चादर के वेड़े थी बी गाल या त ये चादर वडे शान वारी या मां इन लेवल जो ना जो इन चादर ते वेहा तवज्जो करे दौलत खान चांडे वारा न्याणी त पंजे बाबे जी ही खून त उन जो हो पर घर वारी मुहम्मदुर रसूलुल्लाह जी ही चवण लगी बाबा तू मुझो बाबू वडो मुझे अखिन जो ठारा पर बाबा बुद्ध तू काफर काफर पलीता ये चादर आका जिया मुझो आका पाकन पाका दादा जो न सुभान अल्लाह बाबा तू काफर तू पलीता ये चादर मुझे आका जिया मुझो आका पाकन पाका मुझे बाबा चादर के इन जे करे वेरिया थी जो हिन पाक चादर ते मां पलीत पी के किए विहारिया जने अबे लफ्ज बुधा न न्याणी जा ओड़ी मिल निकतो वापस हले वियो मक्के वाराल पो इस्लाम कबूल के पो दब्बा जी गाल पो हुजूर जो पाण गुलाम थी वियो ने मोहब्बत नजर एकरो सहाबी हुजूर जे खिदमत में आयो अरे तवज्जो कजे अल्लाहु अकबर तो हुजूर जे चेहरे जा दीदार करे चा हुजूर जो चेहरो पे त चेहरो हो अल्लाह जो कसम जे चेहरे जा रब पाण कुरान में कसम खड़े गाल लिखती है भला बयान क्या मारे तवज्जो कजे जुल्फे हसीन होगी चेहरा कमाल होगा ताजे ज़ोक में मां लफ्ज़ पंहिंजे आका जे लाइ पढ़ण थो चाहियां जुल्फे हसीन होगी
चेहरा कमाल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। हुजरे से जब निकलते होंगे हुजूर अनवर, हुजरे से जब निकलते होंगे हुजूर अनवर, शम्सो कमर को भी तब, शम्सो कमर को भी तब आता सवाल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। रंजो मलाल कोई रहता न होगा बाकी, रंजो मलाल कोई रहता न होगा बाकी। तकता मेरे नबी को, तकता मेरे नबी को जिस दम बिलाल होगा, तकता मेरे नबी को जिस दम बिलाल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। अल्लाहु अकबर कबीरा। कह दूंगा ए फरिश्तों मैं उम्मती हूं उनका, अज तड़पी तो सुभान अल्लाह। कह दूंगा ए फरिश्तों मैं उम्मती हूं उनका, मुझसे अगर लगद में, मुझसे अगर लगद में, मुझसे अगर लगद में कोई सवाल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। महशर में फिक्र अपनी होगी सभी को लेकिन, महशर में फिक्र अपनी होगी सभी को लेकिन, आका को अपनी उम्मत, आका को अपनी उम्मत, आका को अपनी उम्मत का ही ख्याल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। जुल्फे हसीन होगी चेहरा कमाल होगा, क्या खूब मुस्तफा का हुस्नो जमाल होगा। चो तो सल्लल्लाहु, सॼी फिज़ा मुअत्तर थी वञे, चओ सल्लल्लाहु, बाबा बुलंद चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाहु अकबर। अहिड़ो साहब हुजूर जी ख़िदमत में आयो त आका जे चेहरे जा दीदार कया। इत्तिफ़ाक़न उन ॾिहाड़े मुंहिंजे आका जो सीनो मुबारक खुलियल हो। मुंहिंजे आका खे ॾिठई उन सहाबीअ पंहिंजे सीने खे खोले छॾियो। तवज्जो कजांइ, साहबा पुछो सीने खे खोलियो अथई बंदि करे? चईं न, जॾहिं मां पंहिंजे आका जो दीदार कयो हो, पंहिंजे आका खे ॾिठो हो न, मुंहिंजे आका जो सीनो मुबारक ईअं खुलियल हो। साहबा जो आका खे ॾिठो होसीं, आका जो सीनो तक़रीबन बंदि हूंदो हो। चई तव्हां ॾिठो न, मां त न ॾिठो न। अल्लाह जो कसम। हज़रत अनस नंढड़ो हो, ॿार बचपन आहे, हुजूर जी ख़िदमत में आयो। हुजूर पंहिंजो रहमत वारो हथ हज़रत अनस जे मथे ते फेरियो। घर मोटी आयो, अमर खे ख़बर पई त जो ॿिन्ही जहाननि जे सरदार जो हथ मुंहिंजे अनस जे मथे ते पियो आहे। दौलत खान चांडियो वारा अमर फरमायो, अनस जेका वार कटेई से कटेई, अॼु खां पोइ तुंहिंजा वार न कटबा, छो त तुंहिंजे मथे ते हथ अल्लाह जे महबूब नबीअ जो लॻो आहे। नंढड़ियूं नंढड़ियूं ॻाल्हियूं मौलाना, मज़ाक न आहे। हा, हिन दौर में भी गुजरिया आहिनि खोड़ वाक़िया। ताज़ो वाक़ियो गुजरिया, सुल्तान महमूद गज़नवी वॾो बादशाह गुजरिया पंहिंजे दौर जो। एॾो हुजूर जे नाले जो अदब कंदो हो, नाले जो हुजूर जो अदब त पंहिंजी जॻह ते। माने तवज्जो कजांइ,
जो जॾहिं बि हुजूर जो नालो खणंदो हो सुल्तान महमूद गज़नवी बग़ैर वुज़ू जे आका जो नालो कोन वठंदो हो। हिकिड़ो ख़ादिम हूंदो हुओ दरबार में, हुनजो नालो हो मुहम्मद ख़ादिम जो। पोइ जॾहिं बि हुनखे छॾींदो हो न वुज़ू सां, वॾे प्यार सां, वॾे मुहब्बत सां, वॾे अक़ीद सां चवंदो हो या मुहम्मद, ए मोहम्मद हेॾे त अच, अल्लाहु अकबर। हिकिड़े ॾिहाड़े वुज़ू न हुसको, जल्दी कम हो। हाणे बग़ैर वुज़ू जे हुजूर जो नालो कीअं खणे? उनखे चवण लॻो ताजुद्दीन, ओ ताजुद्दीन हेॾे था। ख़ादिम जो नालो त मुहम्मद आहे, जो मूंखे बादशाह ताजुद्दीन करे थो सॾे, सदाईं प्यार सां नालो वठंदो आहे। पर कम उनखे ॿुधाई। ख़ादिम वियो। 3 ॾींहं उहो ख़ादिम बादशाह जे दरबार में न आयो। 3 ॾींहं बादशाह जो ॾिसो काॾे बि हुनखे घुरायो, आयो बादशाह जो 3 ॾींहं न आयो। छो? चई साईं वॾो वक़्तु तव्हां सां गुज़री वियो आहे, तव्हां जॾहिं बि मुंहिंजो नालो खणंदा हू वॾे प्यार सां, वॾे मुहब्बत सां, वॾे इश्क सां। 3 ॾींहं पहिरियां जॾहिं आख़िरी दफ़ो तव्हां मूंखे सॾियो, तव्हां मुंहिंजो नालो न वरितो, तव्हां मूंखे ताजुद्दीन करे सॾियो। दिलि में ख़्यालु आयो त का कमी थी वई आहे, कोताही थी वई आहे, नाफ़रमानी थी वई आहे, साईं इन जे करे मां दरबार में अचणु छॾे ॾिनो। बादशाह चवणो अल्लाह जा बान, हा अजीब ॻाल्हियूं थो करे, तुंहिंजे मथां नालो मुंहिंजे महबूब जो आहे। रब जाने थो मां कॾहिं बि पंहिंजे महबूब जो नालो बग़ैर वुज़ू जे न वरितो आहे। उन्हनि वुज़ू न हो, जल्दी ई तॾहिं तोखे पंहिंजे आका जो नालो न खयुमि, तोखे ताजुद्दीन करे सॾु कयो हो। असां पंहिंजी मोहब्बत ते नज़र क्यों काथे बीठी आहे? मोहब्बत असांजी मौलाना अल्लाह जो असां ॻाल्हियूं था कयूं त सादी चिड़नि था। छा कयूं? कंहिंखे चओ? हक़ सच ॻाल्हायूं था, गारिन जा कड़का आहिनि। बाबा गारिन सां मसइलो हल थींदो आहे। तव्हांखे का ॻाल्हि सम्झ में नथी अचे त तव्हां अचो, वेहो न, पुछो मुतमइन न थियो त पोइ चओ पंहिंजी क़िस्मत खे, असां खां पुछो। भई असां त सिधियूं ॻाल्हियूं क्यों चवंदा? हुज़ूर जा गुस्ताख़, बेअदब, मुनकर। असांखे बि दिलि आहे, असां बि हुज़ूर सां प्यार कंदा आहियूं अल्लाह जो, असांखे बि तकलीफ़ थींदी आहे। पर इन प्यार मोहब्बत में हलूं था त दुनिया में फ़ानी ज़िंदगी गुज़री वेंदी। क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह जे साम्हूं में सुरख़रू हूंदासीं त अल्लाह जे महबूब नबी जे साम्हूं में सुरख़रू हूंदासीं। अल्लाहु अकबर। मारे तवज्जो कजे, गाल निकती हजरत उर्वा बिन मसूद का बोले अगते वधी वई। मारे तवज्जो कजे, हजरत उर्वा बिन मसूद फरमाए तो जने मां हुदैबिया जे मकाम ते आयो। बस वडी जो मौसा मुरसल जी सब आए। अरे तवज्जो कर, जे मां हुदैबिया जे मकाम ते आयो, मां अजीब मंजर ॾिठो, अजीब मंजर ॾिठो। जे अल्लाह जो महबूब नबी वुज़ू पियो करे न, वो वुज़ू वारो पानी उज़वन खां जुदा थी करे अञा ज़मीन ते किरे न पियो, धरती ते किरे न पियो। सहाबाए किराम उन पानी जे मथां झपटी था पवन, उन पानी खे खणी करे पंहिंजे जिस्म ते लॻाइन पिया, पंहिंजे जिस्म खे मलेन पिया। हज़रत उर्वा बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो थो, अजीब मंजर ॾिठो, असारन जो मजमू हो। तेरे जहान जो सरदार ॻाल्हाए पियो न, कलाम पियो करे न, गुफ्तगू पियो करे न, ईअं ख़ामोशी तारी पई थी वञे ॼणो आमिना जे लाल खां अलावा को ॿियो मौजूद कोन्हे। एॾे अदब सां, एॾे प्यार सां, एॾे तवज्जो सां आमिना जे लाल जी गुफ्तगू खे सहाबा ॿुधनि पिया। हज़रत उर्वा बिन मसूद फरमाए थो, अजीब मंजर ॾिठो, जॾहिं ॿिन्ही जहान जो सरदार पंहिंजे सहाबा खे कंहिं ॻाल्हि जो हुकुम पियो करे न, सहाबा फौरन हुक्म जी तकमील में लॻी पिया वञनि। एॾी तकड़ पिया करे, एॾी जल्दी पिया करे, जीअं कमान मां तीर निकिरंदो वञे, एॾी स्पीड सां हुक्म जी तकमील पिया करे। अल्लाहु अकबर। जे मां जॾहिं हुदैबिया जे मैदान मां मोटी अची मके जे मुशरिकनि सां मिलियुमि, अबू जहल सां मुलाक़ात थी, अबू लहब सां मुलाक़ात थी, सरदारन सां मुलाक़ात थी, मक्के जे काफिरन ऐं मुशरिकन सां मुलाक़ात थी। मां मक्के जे मुशरिकन खे चवण लॻो, ओ मक्के जा मुशरिको, मां दुनिया घुमी आयो हां, कैसर जी दरबार में ॾिसी आयो हां, किसरा जी दरबार में ॾिसी आयो हां, हफ्सा जी दरबार में ॾिसी आयो हां, फारस जी दरबार में ॾिसी आयो हां, बादशाहन जो अदब एहतराम में ॾिसी आयो हां, बादशाहन
जी ताज़ीम तकरीम भी ॾिसी आयो हा पर रब मोहम्मद जो कसम जेका मोहब्बत जेका जानिसारी जेका ताज़ीम जेका तकरीम जेका वफादारी अज मुहम्मदुर रसूलुल्लाह जी उन जे गुलामन में ॾिसी आयो हाल उन जो मिसाल दुनिया में मौजूद कोने ओ मक्के जा मुशरिको ख्वाब था ॾिसो न मुहम्मदुर रसूलुल्लाह के नऊज़ बिल्लाह कत्ल कदासे रस्ते का हटाईंदासे ॿुधो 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 जेसी ताईं गुलामन मां हिकिड़ो गुलाम मदीने जे मीर सां गॾान हुजूर खे कत्ल करो त परे जी ॻाल्हि रब मोहम्मद जो कसम मदीने जे मीर जे जिस्म ते रुहड़ो बि नथा ॾेई सघो। अल्लाहु अकबर कबीरा जी ने ख्वाब था ॾिसो त हुजूर खे हटाईंदा त रस्तो साफ़ थी वेंदो जेसिताईं अहिड़ा गुलाम हुजूर सां गॾु हिन क़त्ल करणो त परे जी ॻाल्हि आहे तव्हां वेझा बि नथा वञी सघो। हज़रत उर्वा बिन मसूद फरमाए थो बदिया जेका मोहब्बत ॾिसी आयो हुम न वो जे दिल दिमाग़ में फिरे पई विसरे न पई। चंद ॾींहं गुज़रिया सामान ॿुधुम सिधो मदीने पहुतुम हुजूर जे ख़िदमत में आयुम दरबारे नबुवत में आयुम चुमा का इंतज़ार घणो थी वियो देर घणी थी वई आका वधीक इंतज़ार न करायो मुंहिंजे रहमत वारो हथ मुबारक अॻिते कयो त मां उर्वा बिन मसूद बि तव्हांजे हथनि ते बैयत करे तव्हांजे ग़ुलामी खे क़बूल कयां। सहाबा जी ताज़ीम ॾिसी करे हुजूर जी तकरीम ॾिसी करे काफ़िर बि कलमो पढ़ी मौलाना मुसलमान थी वेंदा ऐं असांजी ताज़ीम तकरीम रही कहिड़ी आहे पराया त पराया पंहिंजा बि भॻा था वञनि खुदा हे दर्द ते अल्लाह जो कसम दावाऊं त घणियूं था कयूं मौलाना दावा सां कम न हलंदो घण जो दावत थी वई मोटी अल्लाह जे दरवाज़े ते हे सहाबा जा वाक़िया इन जे करे हिन सां सहाबा जे वाक़ियनि खे पढ़ी करे पंहिंजे ईमान खे पुख्तो कयूं मज़बूत कयूं जानदार कयूं असां बि अहिड़ी मोहब्बत कयूं जीअं सहाबा मोहब्बत करे ॾेखारी अहिड़ी जानिसारी क्यों जड़ी जानिसारी सहाबा करे ॾेखारी ही अॼु मूंसां वाइदो कयो त इंशाअल्लाह अॼु खां पोइ पकी आहे जेका बि ज़िंदगी आहे इंशाअल्लाह अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल से मोहब्बत कंदे ऐं हुक्मनि जे मुताबिक़ गुज़रंदी इंशाअल्लाह। चओ अल्लाह तव्हांखे तौफ़ीक़ ॾींदो। हाँ मां दुआ थो कि अल्लाह तबारक व तआला तव्हां सां सभिनी खे पंहिंजे महबूब सां हक़ीक़ी मजाज़ी न हक़ीक़ी मोहब्बत करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक खे पढ़ण समझण ज़िंदगी क़ुरान पाक जे हुक्मनि जे मुताबिक़ गुज़ारण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला तव्हां सां सभिनी खे पंहिंजे महबूब जे ख़त्म नबूवत जो पहरेदार बणाए ख़त्म नबूवत जी चौकीदारी जे लाइ क़बूल फरमाए। अल्लाह तबारक व तआला मुंहिंजे ॻाल्हाइण तव्हांजे ॿुधण खे मंज़ूर व मक़बूल फरमाए। मां जेको चयो अल्लाह तबारक व तआला कबूल फरमाए। जिंदगी बाकी मुलाकात बाकी व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।